ಓಂ ಶ್ರೀ ಗುರುಭ್ಯೋ ನಮಃ. ಹರಿ ಓಂ. ಅತ ಶ್ರೀ ಸುಬ್ರಹ್ಮಣ್ಯ ಷಟ್ಕಂ. ಶರಣಾಗತಮಾತುರಮಾದಿಜಿತಂ ಕರುಣಾಕರ ಕಾಮದ ಕಾಮಹತಂ ಕರಕಾನನ ಸಂಭವ ಚಾರು ರುಚೆ ಪರಿಪಾಲಯ ತಾರಕ ಮಾರಕ ಮಾಂ. ಹರಸಾರ ಸಮುದ್ಭವ ಹೈಮವತಿ ಕರಪಲ್ಲವಲಾಲಿತ ಕಮ್ರತನೋ ಸುರವೈರಿ ವಿರಿಂಚಿ ಮುಧಾಂಬುನಿದೆ ಪರಿಪಾಲಯ ತಾರಕ ಮಾರಕ ಮಾಂ. ಸರದಿಂದು ಸಮಾನ ಷಢಾನನಯ ಸರಸೀರುಗ ಚಾರು ವಿಲೋಚನಯ ನಿರುಪಾದಿಕಯ ನಿಜ ಬಾಲತಯ ಪರಿಪಾಲಯ ತಾರಕ ಮಾರಕ ಮಾಂ. ಗಿರಿಜಾಸುತ ಸಾಯಕ ಭಿನ್ನ ಗಿರೇ ಸುರಸಿಂಧು ತನುಜ ಸ್ವರ್ಣ ರುಚೆ ಸಿಕಿತೋಕ ಸಿಕಾವಲ್ಲವಾಹನ ಹೇ ಪರಿಪಾಲಯ ತಾರಕ ಮಾರಕ ಮಾಂ. ಜಯ ವಿಪ್ರ ಜನಪ್ರಿಯ ವೀರ ನಮೋ ಜಯ ಭಕ್ತ ಜನಪ್ರಿಯ ಭದ್ರ ನಮೋ ಜಯ ಶಾಕ ವಿಶಾಕ ಕುಮಾರ ನಮಃ ಪರಿಪಾಲಯ ತಾರಕ ಮಾರಕ ಮಾಂ. ಪರಿತೋ ಭವ ಮೇ ಪುರತೋ ಭವ ಮೇ ಪತಿ ಮೇ ಭಗವನ್ ಭವ ರಕ್ಷ ಗತಿಂ ವಿತರಾಸು ಜಯಂ ವಿಜಯಂ ಪರಿತಃ ಪರಿಪಾಲಯ ತಾರಕ ಮಾರಕ ಮಾಂ. ಇತಿ ಕುಕ್ಕುಟಕೇತು ಮನುಸ್ಮರತಾಂ ಪಠತಾಮಪಿ ಷಣ್ಮುಖ ಷಟ್ಕಮಿದಂ ಭಜತಾಮಪಿ ನಂದನಮಿಂದುಭೃತೋ ನ ಭಯಂ ಕ್ವಚಿದಸ್ತಿ ಶರೀರಭೃತಾಂ. ಗಾಂಗೇಯಂ ವನ್ನಿಗರ್ಭಂ ಶರವಣಜನಿತಂ ಜ್ಞಾನಶಕ್ತಿಂ ಕುಮಾರಂ ಬ್ರಹ್ಮಣ್ಯಂ ಸ್ಕಂದದೇವಂ ಗುಹಮಚಲಭಿತಂ ರುದ್ರತೇಜಸ್ವರೂಪಂ ಸೇನಾನ್ಯಂ ತಾರಕಘ್ನಂ ಗಜಮುಖಸಗಜಂ ಕಾರ್ತಿಕೇಯಂ ಷಡಾಸ್ಯಂ ಸುಬ್ರಹ್ಮಣ್ಯಂ ಮಯೂರಧ್ವಜರಥಸಹಿತಂ ದೇವದೇವಂ ನಮಾಮಿ. ಓಂ ಶ್ರೀ ಗುರುಭ್ಯೋ ನಮಃ. ಹರಿ ಓಂ. ಅತ ಶ್ರೀ ಸ್ಕಂದ ಷಟ್ಕಂ. ಷಣ್ಮುಖಂ ಪಾರ್ವತೀಪುತ್ರಂ ಕ್ರೌಂಚಶೈಲವಿಮರ್ಧನಂ ದೇವಸೇನಾಪತಿಂ ದೇವಂ ಸ್ಕಂದಂ ವಂದೇ ಶಿವಾತ್ಮಜಂ. ತಾರಕಾಸುರಹಂತಾರಂ ಮಯೂರಾಸನ ಸಂಸ್ಥಿತಂ ಶಕ್ತಿಪಾಣಿಂ ಚ ದೇವೇಶಂ ಸ್ಕಂದಂ ವಂದೇ ಶಿವಾತ್ಮಜಂ. ವಿಶ್ವೇಶ್ವರ ಪ್ರಿಯಂ ದೇವಂ ವಿಶ್ವೇಶ್ವರತನೂದ್ಭವಂ ಕಾಮುಕಂ ಕಾಮದಂ ಕಾಂತಂ ಸ್ಕಂದಂ ವಂದೇ ಶಿವಾತ್ಮಜಂ. ಕುಮಾರಂ ಮುನಿಶಾರ್ಧೂಲ ಮಾನಸಾನಂದಗೋಚರಂ ವಲ್ಲೀಕಾಂತಂ ಜಗದ್ಯೋನಿಂ ಸ್ಕಂದಂ ವಂದೇ ಶಿವಾತ್ಮಜಂ. ಪ್ರಲಯಸ್ಥಿತಿಕರ್ತಾರಂ ಆದಿಕರ್ತಾರಮೀಶ್ವರಂ ಭಕ್ತಿಪ್ರಿಯಂ ಮದೋನ್ಮತ್ತಂ ಸ್ಕಂದಂ ವಂದೇ ಶಿವಾತ್ಮಜಂ. ವಿಶಾಖಂ ಸರ್ವಭೂತಾನಾಂ ಸ್ವಾಮಿನಂ ಕೃತ್ತಿಕಾಸುತಂ
सदा बलं जटाधारम् स्कन्दं वन्दे शिवात्मजम् स्कन्दषट्कं स्तोत्रमिदं यः पठेत् शृणुयान्नरः वाञ्छितान् लभते सद्यः शान्ते स्कन्दपुरं व्रजेत्। ॐ श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ॐ। अथ श्रीसुब्रह्मण्यहृदयस्तोत्रम्। अस्य श्रीसुब्रह्मण्यहृदयस्तोत्रमहामन्त्रस्य अगस्त्यो भगवान् ऋषिः अनुष्टुप्छन्दः। श्रीसुब्रह्मण्यो देवता सौबीजम् स्वाहाशक्तिः श्रीं कीलकम् श्रीसुब्रह्मण्यप्रसादसिद्ध्यर्थे जपे विनियोगः। करन्यासः। ॐ सुब्रह्मण्याय अङ्गुष्ठाभ्यां नमः। षण्मुखाय तर्जनीभ्यां नमः। शक्तिधराय मध्यमाभ्यां नमः। षट्कोणसंस्थिताय अनामिकाभ्यां नमः। सर्वतोमुखाय कनिष्ठिकाभ्यां नमः। तारकान्तकाय करतलकरपृष्ठाभ्यां नमः। हृदयादिन्यासः। सुब्रह्मण्याय हृदयाय नमः। षण्मुखाय शिरसे स्वाहा। शक्तिधराय शिखायै वषट्। षट्कोणसंस्थिताय कवचाय हुं। सर्वतोमुखाय नेत्रत्रयाय भौषट्। तारकान्तकाय अस्त्राय फट्। भूर्भुवस्वरोमिति दिग्बन्धः। ध्यानम्। षड्वक्त्रं शिखिवाहनं त्रिनयनं चित्राम्बरालङ्कृतं वज्रं शक्तिमसिं त्रिशूलमभयं केटं धनुश्चक्रकम् पाशं कुक्कुटमङ्कुशं च वरदं दोद्भिर्दधानं सदा ध्यायामीप्सितसिद्धिदं शिवसुतं श्री द्वादशाक्षं गुहम्। पीठिका। सत्यलोके सदानन्दे मुनिभिः परिवेष्टितम् पप्रच्छुर्मुनयः सर्वे ब्रह्माणं जगतां गुरुम् भगवन् सर्वलोकेश सर्वज्ञः कमलासना सदानन्दज्ञानमूर्ते सर्वभूतहिते रता बहुधा प्रोक्तमेतस्य गुहस्य चरितं महत् हृदयं श्रोतुमिच्छामः तस्यैव क्रौञ्चबोधिनः। ब्रह्मोवाच शृण्वन्तु मुनयः सर्वे गुह्यात् गुह्यतरं महत् सुब्रह्मण्यस्य हृदयं सर्वभूतहितोदयम् सर्वार्थसिद्धितं पुण्यं सर्वकार्यैकसाधनं धर्मार्थकामदं गुह्यं धनधान्यप्रवर्धनं रहस्यमेतद्ध्यदेवानाम् अधेयं यस्य कस्यचित् सर्वमित्रकरं गोप्यं तेजोबलसमन्वितं प्रवक्ष्यामेहिदार्थं व परितुष्टेन चेतसा हृत्पद्मकर्णिका मध्ये ध्यायेत् सर्वमनोहरम्। अत हृदयं सुवर्णमण्डपं दिव्यं रत्नतोरणराजितं रत्नस्तम्भः सहस्रैश्च शोभितं परमाद्भुतं परमानन्दनिलयं भास्वत्सूर्यसमप्रभम् देवदानवगन्धर्व गरुडैर्यक्षकिन्नरैः सर्वार्थमागतैः सिद्ध्यैः साध्यैरद्यूषितं सदा
महायोगीन्द्रसंसेव्यं मन्दारतरुमण्डितम् मणिविद्रुमवेदेभिर्महतीभिरुदञ्चितम् तन्मध्येरन्तरत्नश्रीछटामण्डलशोभितम् रत्नसिंहासनं दिव्यं रविकोटिसमप्रभम् सर्वाश्चर्यमयं पुण्यं सर्वतः सुपरिष्कृतम् तन्मध्येष्टदलं पद्मं बुद्ध्यर्कप्रबोधयम् निगमागमरोलम्भलम्बितं चिन्मयोदयम् दिव्यं तेजोमयं दिव्यं देवताभिर्नमस्कृतम् ते दीप्यमानं रुचिभिर्विशालं सुमनोहरम् तन्मध्ये सर्वलोकेशं ध्यायेत् सर्वाङ्गसुन्दरम् अनन्तादित्यसङ्काशम् आश्रिताभीष्टदायकम् अचिन्त्यज्ञानविज्ञान तेजोबलसमन्वितम् सर्वायुधधरं दिव्यं सर्वाश्चर्यमयं गुगम् महार्घरत्नखचित षट्क्रीटविराजितम् शशाङ्गार्धकलारस्य समुद्यन्मौलिभूषणम् मदनोज्ज्वलकोदण्डं मङ्गलभ्रूविराजितम् विस्तीर्णारुणपद्मश्री विलसद्वादशेक्षणम् चारुश्रीवर्णसम्पूर्णमुखशोभविभासुरम् मणिप्रभासमग्रश्रीस्फुरन्मकरकुण्डलम् लसद्धर्पणदर्पाढ्यघण्टस्थलविराजितम् दिव्यकाञ्चनपुष्पश्रीनासापुटविराजितम् मन्दहासप्रभाजालमधुराधरशोभितम् सर्वलक्षणलक्ष्मीभृत्कम्बुकन्दरसुन्दरम् महानर्कमहारत्नदिव्यहारविराजितम् समग्रनागकेयूरसन्नद्धभुजमण्डलम् रत्नकङ्कणसम्भास्वत्कराग्रश्रीमहोज्ज्वलम् महामणिकवाटाभवक्षस्थलविराजितम् अतिगम्भीर्यसम्भाव्य नाभीनवसरोरुहम् रत्नश्रीकलिताभद्दलसन्मध्यप्रदेशकम् स्फुरत्कनकसंवीतपीताम्बरसमावृतम् शृङ्गाररससम्पूर्णरत्नस्तम्भोपमोरुकम् सुवर्णकाहलरोचिष्णो जङ्गायुगलमण्डलम् रत्नमञ्जीरसन्नद्धरमणीयपदाम्बुजम् भक्ताभीष्टप्रदं देवं ब्रह्मविष्णुवादिसंस्थितम् कटाक्षैर्करुणादक्षैस्तोष्यन्तं जगत्पतिम् चिदानन्दज्ञानमूर्तिं सर्वलोकप्रियङ्करम् शङ्करस्यात्मजं देवं ध्यायेच्छरवणोद्भवम् अनन्तादित्यचन्द्राग्ने तेजः सम्पूर्णविग्रहम् सर्वलोकैकवरदं सर्वविद्यार्थतत्त्वकम् सर्वेश्वरं सर्वविभुं सर्वभूतहिते रतम् एवं ध्यात्वात् हृदयं षण्मुखस्य महात्मनः सर्वान् कामानवाप्नोति सम्यग्ज्ञानं च विन्दते शुचौ देशे समासीनः शुद्धात्मा चरितान्निकः प्राङ्मुखो यतचित्तश्च जपेत् हृदयमुत्तमम् सकृदेव मनुं जप्त्वा सम्प्राप्नोत्यखिलं शुभम् इदं सर्वागहरणं मृत्युदारिद्र्यनाशनं सर्वसम्पत्करं पुण्यं सर्वरोगनिवारणम् सर्वकामकरं दिव्यं सर्वाभीष्टप्रदायकम्
प्रजाकरं राज्यकरं भाग्यतं बहुपुण्यदम् गुह्यात् गुह्यतरं भूयो देवानामपि दुर्लभम् इदं तु न तपस्काय न भक्ताय कदाचन न चाशुश्रुषवे देयं न मदान्धाय कर्हिचित् सच्छिष्याय कुलीनाय स्कन्धभक्तिरताय च सतामभितायेदं धातव्यं धर्मवर्धनम् स इदं परं पुण्यं नित्यं जपति मानवः तस्य श्रीभगवान् स्कन्धप्रसन्नो भवति ध्रुवम् इति श्रीस्कान्धपुराणे सुब्रह्मण्यहृदयस्तोत्रम् सम्पूर्णम्। श्री मुरुगन् मूलमन्त्रम् ॐ सौं चरवणभव श्रीं क्रीं क्लीं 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 ॐ सौं चरवणभव श्रीं
क्रीं क्लीं ॐ सौं चरवणभव श्रीं क्रीं क्लीं ॐ सौं चरवणभव श्रीं क्रीं क्लीं ॐ सौं चरवणभव श्रीं क्रीं क्लीं ॐ सौं चरवणभव श्रीं क्रीं क्लीं ॐ सौं चरवणभव श्रीं क्रीं क्लीं ॐ सौं चरवणभव श्रीं क्रीं क्लीं ॐ सौं चरवणभव श्रीं क्रीं क्लीं ॐ सौं चरवणभव श्रीं क्रीं क्लीं ॐ सौं चरवणभव श्रीं क्रीं क्लीं ॐ सौं चरवणभव श्रीं क्रीं क्लीं ॐ सौं चरवणभव श्रीं क्रीं क्लीं ॐ सौं चरवणभव श्रीं क्रीं क्लीं ॐ सौं चरवणभव श्रीं क्रीं क्लीं ॐ सौं चरवणभव श्रीं क्रीं क्लीं ॐ सौं चरवणभव श्रीं क्रीं क्लीं ॐ सौं चरवणभव श्रीं क्रीं क्लीं ॐ सौं चरवणभव श्रीं क्रीं क्लीं ॐ सौं चरवणभव श्रीं क्रीं क्लीं ॐ सौं चरवणभव श्रीं क्रीं क्लीं ॐ सौं चरवणभव श्रीं क्रीं क्लीं ॐ सौं चरवणभव श्रीं क्रीं क्लीं ॐ सौं चरवणभव श्रीं क्रीं क्लीं ॐ सौं चरवणभव श्रीं क्रीं क्लीं ॐ सौं चरवणभव श्रीं क्रीं क्लीं ॐ सौं चरवणभव श्रीं क्रीं क्लीं ॐ सौं चरवणभव श्रीं क्रीं क्लीं ॐ सौं चरवणभव श्रीं क्रीं क्लीं ॐ सौं चरवणभव श्रीं क्रीं क्लीं ॐ सौं चरवणभव श्रीं क्रीं क्लीं ॐ सौं चरवणभव श्रीं क्रीं क्लीं ॐ सौं चरवणभव श्रीं क्रीं क्लीं ॐ सौं चरवणभव श्रीं क्रीं क्लीं ॐ सौं चरवणभव श्रीं क्रीं क्लीं ॐ सौं चरवणभव श्रीं क्रीं क्लीं ॐ सौं चरवणभव श्रीं क्रीं क्लीं ॐ सौं चरवणभव श्रीं क्रीं क्लीं ॐ सौं चरवणभव श्रीं क्रीं क्लीं ॐ सौं चरवणभव श्रीं क्रीं
क्लीं ॐ सौं चरवणभव श्रीं क्रीं क्लीं ॐ सौं चरवणभव श्रीं क्रीं क्लीं ॐ सौं चरवणभव श्रीं क्रीं क्लीं ॐ सौं चरवणभव श्रीं क्रीं क्लीं ॐ सौं चरवणभव श्रीं क्रीं क्लीं ॐ सौं चरवणभव श्रीं क्रीं क्लीं ॐ सौं चरवणभव श्रीं क्रीं क्लीं ॐ सौं चरवणभव श्रीं क्रीं क्लीं ॐ सौं चरवणभव श्रीं क्रीं क्लीं ॐ सौं चरवणभव श्रीं क्रीं क्लीं ॐ सौं चरवणभव श्रीं क्रीं क्लीं ॐ सौं चरवणभव श्रीं क्रीं क्लीं ॐ सौं चरवणभव श्रीं क्रीं क्लीं ॐ सौं चरवणभव श्रीं क्रीं क्लीं ॐ सौं चरवणभव श्रीं क्रीं क्लीं ॐ सौं चरवणभव श्रीं क्रीं क्लीं ॐ सौं चरवणभव श्रीं क्रीं क्लीं ॐ सौं चरवणभव श्रीं क्रीं क्लीं ॐ सौं चरवणभव श्रीं क्रीं क्लीं ॐ सौं चरवणभव श्रीं क्रीं क्लीं ॐ सौं चरवणभव श्रीं क्रीं क्लीं ॐ सौं चरवणभव श्रीं क्रीं क्लीं ॐ सौं चरवणभव श्रीं क्रीं क्लीं ॐ सौं चरवणभव श्रीं क्रीं क्लीं ॐ सौं चरवणभव श्रीं क्रीं क्लीं ॐ सौं चरवणभव श्रीं क्रीं क्लीं ॐ सौं चरवणभव श्रीं क्रीं क्लीं ॐ सौं चरवणभव श्रीं क्रीं क्लीं ॐ सौं चरवणभव श्रीं क्रीं क्लीं ॐ सौं चरवणभव श्रीं क्रीं क्लीं ॐ सौं चरवणभव श्रीं क्रीं क्लीं ॐ सौं चरवणभव श्रीं क्रीं क्लीं ॐ सौं चरवणभव श्रीं क्रीं क्लीं ॐ सौं चरवणभव श्रीं क्रीं क्लीं ॐ सौं चरवणभव श्रीं क्रीं क्लीं ॐ सौं चरवणभव श्रीं क्रीं क्लीं ॐ सौं चरवणभव श्रीं क्रीं क्लीं ॐ सौं चरवणभव श्रीं क्रीं क्लीं
ॐ सौं चरवणभव श्रीं क्रीं क्लीं ॐ सौं चरवणभव श्रीं क्रीं क्लीं ॐ तत्पुरुषाय विद्महे महेश्वरपुत्राय धीमहि तन्नो सुब्रह्मण्य प्रचोदयात्। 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 ॐ तत्पुरुषाय विद्महे महेश्वरपुत्राय धीमहि
तन्नो सुब्रह्मण्य प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महेश्वरपुत्राय धीमहि तन्नो सुब्रह्मण्य प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महेश्वरपुत्राय धीमहि तन्नो सुब्रह्मण्य प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महेश्वरपुत्राय धीमहि तन्नो सुब्रह्मण्य प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महेश्वरपुत्राय धीमहि तन्नो सुब्रह्मण्य प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महेश्वरपुत्राय धीमहि तन्नो सुब्रह्मण्य प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महेश्वरपुत्राय धीमहि तन्नो सुब्रह्मण्य प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महेश्वरपुत्राय धीमहि तन्नो सुब्रह्मण्य प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महेश्वरपुत्राय धीमहि तन्नो सुब्रह्मण्य प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महेश्वरपुत्राय धीमहि तन्नो सुब्रह्मण्य प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महेश्वरपुत्राय धीमहि तन्नो सुब्रह्मण्य प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महेश्वरपुत्राय धीमहि तन्नो सुब्रह्मण्य प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महेश्वरपुत्राय धीमहि तन्नो सुब्रह्मण्य प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महेश्वरपुत्राय धीमहि तन्नो सुब्रह्मण्य प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महेश्वरपुत्राय धीमहि तन्नो सुब्रह्मण्य प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महेश्वरपुत्राय धीमहि तन्नो सुब्रह्मण्य प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महेश्वरपुत्राय धीमहि तन्नो सुब्रह्मण्य प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महेश्वरपुत्राय धीमहि तन्नो सुब्रह्मण्य प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महेश्वरपुत्राय धीमहि तन्नो सुब्रह्मण्य प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे
महेश्वरपुत्राय धीमहि तन्नो सुब्रह्मण्य प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महेश्वरपुत्राय धीमहि तन्नो सुब्रह्मण्य प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महेश्वरपुत्राय धीमहि तन्नो सुब्रह्मण्य प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महेश्वरपुत्राय धीमहि तन्नो सुब्रह्मण्य प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महेश्वरपुत्राय धीमहि तन्नो सुब्रह्मण्य प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महेश्वरपुत्राय धीमहि तन्नो सुब्रह्मण्य प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महेश्वरपुत्राय धीमहि तन्नो सुब्रह्मण्य प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महेश्वरपुत्राय धीमहि तन्नो सुब्रह्मण्य प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महेश्वरपुत्राय धीमहि तन्नो सुब्रह्मण्य प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महेश्वरपुत्राय धीमहि तन्नो सुब्रह्मण्य प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महेश्वरपुत्राय धीमहि तन्नो सुब्रह्मण्य प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महेश्वरपुत्राय धीमहि तन्नो सुब्रह्मण्य प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महेश्वरपुत्राय धीमहि तन्नो सुब्रह्मण्य प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महेश्वरपुत्राय धीमहि तन्नो सुब्रह्मण्य प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महेश्वरपुत्राय धीमहि तन्नो सुब्रह्मण्य प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महेश्वरपुत्राय धीमहि तन्नो सुब्रह्मण्य प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महेश्वरपुत्राय धीमहि तन्नो सुब्रह्मण्य प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महेश्वरपुत्राय धीमहि तन्नो सुब्रह्मण्य प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महेश्वरपुत्राय धीमहि तन्नो सुब्रह्मण्य प्रचोदयात्। ॐ
तत्पुरुषाय विद्महे महेश्वरपुत्राय धीमहि तन्नो सुब्रह्मण्य प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महेश्वरपुत्राय धीमहि तन्नो सुब्रह्मण्य प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महेश्वरपुत्राय धीमहि तन्नो सुब्रह्मण्य प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महेश्वरपुत्राय धीमहि तन्नो सुब्रह्मण्य प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महेश्वरपुत्राय धीमहि तन्नो सुब्रह्मण्य प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महेश्वरपुत्राय धीमहि तन्नो सुब्रह्मण्य प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महेश्वरपुत्राय धीमहि तन्नो सुब्रह्मण्य प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महेश्वरपुत्राय धीमहि तन्नो सुब्रह्मण्य प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महेश्वरपुत्राय धीमहि तन्नो सुब्रह्मण्य प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महेश्वरपुत्राय धीमहि तन्नो सुब्रह्मण्य प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महेश्वरपुत्राय धीमहि तन्नो सुब्रह्मण्य प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महेश्वरपुत्राय धीमहि तन्नो सुब्रह्मण्य प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महेश्वरपुत्राय धीमहि तन्नो सुब्रह्मण्य प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महेश्वरपुत्राय धीमहि तन्नो सुब्रह्मण्य प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महेश्वरपुत्राय धीमहि तन्नो सुब्रह्मण्य प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महेश्वरपुत्राय धीमहि तन्नो सुब्रह्मण्य प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महेश्वरपुत्राय धीमहि तन्नो सुब्रह्मण्य प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महेश्वरपुत्राय धीमहि तन्नो सुब्रह्मण्य प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महेश्वरपुत्राय धीमहि तन्नो सुब्रह्मण्य प्रचोदयात्। ॐ
तत्पुरुषाय विद्महे महेश्वरपुत्राय धीमहि तन्नो सुब्रह्मण्य प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महेश्वरपुत्राय धीमहि तन्नो सुब्रह्मण्य प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महेश्वरपुत्राय धीमहि तन्नो सुब्रह्मण्य प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महेश्वरपुत्राय धीमहि तन्नो सुब्रह्मण्य प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महेश्वरपुत्राय धीमहि तन्नो सुब्रह्मण्य प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महेश्वरपुत्राय धीमहि तन्नो सुब्रह्मण्य प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महेश्वरपुत्राय धीमहि तन्नो सुब्रह्मण्य प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महेश्वरपुत्राय धीमहि तन्नो सुब्रह्मण्य प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महेश्वरपुत्राय धीमहि तन्नो सुब्रह्मण्य प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महेश्वरपुत्राय धीमहि तन्नो सुब्रह्मण्य प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महेश्वरपुत्राय धीमहि तन्नो सुब्रह्मण्य प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महेश्वरपुत्राय धीमहि तन्नो सुब्रह्मण्य प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महेश्वरपुत्राय धीमहि तन्नो सुब्रह्मण्य प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महेश्वरपुत्राय धीमहि तन्नो सुब्रह्मण्य प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महेश्वरपुत्राय धीमहि तन्नो सुब्रह्मण्य प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महेश्वरपुत्राय धीमहि तन्नो सुब्रह्मण्य प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महेश्वरपुत्राय धीमहि तन्नो सुब्रह्मण्य प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महेश्वरपुत्राय धीमहि तन्नो सुब्रह्मण्य प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महेश्वरपुत्राय धीमहि तन्नो सुब्रह्मण्य प्रचोदयात्। ॐ
ॐ तत्पुरुषाय विद्महे महेश्वरपुत्राय धीमहि तन्नो सुब्रह्मण्य प्रचोदयात्। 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 ॐ तत्पुरुषाय विद्महे महेश्वरपुत्राय धीमहि तन्नो सुब्रह्मण्य प्रचोदयात्।